साथियो, रिश्ते, प्यार, हिरख, जां कोई बी नांऽ देओ, अज्ज ओह् कुत्थै न? केह् कमियां, केह् खामियां? कुछ रील वर्सेस रियल। समाज केह्ड़ी बक्खी जा दा? समाज केह् अज्ज होआ दा? की इन्नियां दूरियां, की इन्ने बैर पवा दे? असें इक प्रोग्राम रिकार्ड कीता हा। में चाह्न्नां कि अज्ज ओह् प्रोग्राम तुस सारे दिक्खो और कमेंट करेओ, लाइक करेओ ते शेयर बी करेओ, क्योंकि एह् प्रोग्राम तुं'दा सारें दा, साढ़ा अपना ऐ कि अज्ज समाज दे बिच केह् मुल्ल रेही गे उ'नें रिश्तें दे, दोस्ती दे, प्यार दे, हिरखै दे। विकास जी, जम्मू कश्मीर होए जां हिंदुस्तान दा कोई बड्डा शैह्र होए जां कोई बी स्टेट होए, संगठित परिवार जेह्ड़ा इकजुट परिवार होंदे हे, उं'दे बिच बी दरारां पेई गेइयां, भ्राएं भ्राएं च कंधां लग्गी गेइयां, घर जेह्ड़े हे बक्खरे बक्खरे होई गे, खिन्न भिन्न होई गे परिवार, रिश्तेदारियां टुट्टी गेइयां, हिरख प्यार म्हल्ले आह्लें कन्नै ओह् बी निं रेहा। आखिर ऐसी केह् बजह होई गेई कि जेह्ड़ा सोशल मीडिया ऐ, उन्न परिवारें गी सिकुड़ियै रक्खी ओड़े दा? पवन जी, सोशल मीडिया बाद च आया। पैह्लें तुस जानदे, अस मटीरियल आखदे हे इट्टे बट्टें गी, जेह्दे कन्नै घर बनदे हे। एह् मटीरियल दी सप्लाई करदा, एह् कम्म करदा। पर कोले ओह् मटीरियल मटीरियलिस्टिक होई गेआ, और कोले लोक पैसे पिच्छे दौड़न लगी पे, बड्डे शैह्रें च नौकरियां करन दौड़न लगी पे। पैह्लें दो कमांदे हे ते 15 खंदे हे, ज्वाइंट फैमिलियां हियां ते कोई शिकायत ना करदा, फिर बी खु'ल्ला होंदा हा। जे 10 बंदे दा खाना घर बनदा हा ना, ते छे सत्त होर आई जंदे ते अरामा कन्नै खाई जंदे हे, कोई कंप्लेन ना करदा। ते जे कोई रिश्तेदार आई जंदा हा ते ओल्लै गै चढ़ी जंदे हे चु'ल्लां, ओह् मिली जुलियै खाना बनाइयै खाई लैंदे हे। जेल्लै न्यूक्लियर फैमिली आह्ले पासै चीज चली ना, कोले रक्खड़ियां, टिक्के, एह् दूर होई गे, साढ़े त्यौहार बी दूर होई गे। कोले अपने जेह्ड़े हे कांटैक्ट बनी गे, थुआढ़े मोबाइलें च ओह् कांटैक्ट बनी गे, और उं'दे कन्नै कांटैक्ट कोले छोड़ी ओड़ेआ, एह् पता ही निं चलेआ। और एह् कुसै दा कसूर निं ऐ, this is a evolving world। अगर तुस दिक्खो, पैह्लें 365 दिन बहुत लगदे हे, साल गुजारदे, आखदे, "यार, एह् साल, एह् साल असें एह् कीता।" हून जनवरी आंदा, कोले जून आई जंदा ते नवंबर च आइयै, दिसंबर आइयै अस होर नमें साला गी welcome करन लगदे। टैम दा पता ही निं चलदा। साढ़ी अक्खां, साढ़े दिमाग, साढ़े मन, ओह् गलूड होई गेदे न मोबाइलें च, सोशल मीडिया च बड़ी गेदे। असेंगी ध्यान गै निं साढ़े सज्जे कौन ऐ। डाइनिंग टेबल उप्पर बैठे दे घरा दे चार लोक रुट्टी खा दे, चारें दी मुंडियां मोबाइल च। पवन जी, दोश कुसै दा है निं, पर सारें दा बी ऐ। पर इक चीज ही जेह्ड़ी बड़ी इ'यां अक्खरदी ऐ कि पैह्लें जेह्ड़े रिश्ते होंदे हे, पैह्लें अपने भ्राएं भ्राएं दा, भरतियें दा, ताए चाचे दे जागतें दा, ओह् जेह्ड़ा प्यार होंदा हा ना, ओह् किश हून बंडोई गेदा। हून कोई ओह् चीज आपूं बिच्चें कोई दिक्खै ते ओह् लगदी निं ऐ कि एह् अपने घर आह्ली गल्ल ऐ, क्योंकि कुछ ना कुछ चीजां जेह्ड़ियां न, ओह् संस्कार बी बड़ा मैटर करदे न। पर खैर, संस्कार मैटर केह् करदे न कि जिस स्हाबा दा सिचुएशन चला दी ऐ, ओह्दे च हून जेह्ड़ी उप्पर आह्ली पीढ़ी ही, जेह्ड़ी परानी पीढ़ी ही, उ'नें जिन्ने संस्कार देने दी कोशिश कीती, कीती, लेकिन जेह्ड़ी नमीं पीढ़ी ही, उ'न्न कोई उं'दे कोला हासल निं करी सके किश। पवन जी, में तुहानू इक गल्ल सनाना। में 12वीं पढ़दा हा ते अस जिस पासै रौंह्दे हे ना, वैस्ट जम्मू हा, मतलब सरवाल आह्ला इलाका, ते उसे पीपे लाने ते क्रिकेट शुरू होई जाना। तुस जानदे ओ, जिन्नी डांट मी अपने फादर कोला निं पेई, मी अपने चाचे कोला पेई। उ'नें जेल्लै मी दिक्खना ना, उ'नें मी अपनी गड्डी च बठाना, "चल घरै गी।" इन्ना थपाक दे, इन्ने हक्क दे रिश्ते होंदे ना मामे चाचे दे। ज्यादा डांटां तुहानू इं'दे कोला पौंदियां हियां, और हक्क होंदा हा। हून पता केह् होंदा, तुस कुसै गी डांटदे बी डरदे कि यार, ओह् मां ओह्दी बुरे ने मन्नी जा, उ'न्नै आखना, "एह् कौन होंदा डांटने आह्ला?" ते एह् जेह्ड़ी रिश्ते च दूरियां आइयां, पता की आइयां? कम्युनिकेशन घट्ट होई। कल घर, पैह्ले घरा च दादा बैठा होंदा ना जे, ते कुसै दी जुर्रत निं होंदी खंघने दी। ओह् बच्चे जेह्ड़े पोतरे ते ओह् ते छड्डो, थुआढ़ी साढ़ी होंदी, हिम्मत होंदी अज्ज बी, अज्ज अपने पेरेंट्स दे सामने गल्ल करने दी? साढ़ी निं होंदी। एह् केह् होएआ कि एह् बच्चें गी खु'ल्ल मिली जेल्लै ओह् अपने दोस्तें कन्नै मिलन लगे, रिश्तेदारें कोला दूर होन लगे, और वर्ड कज़न्स आई गेआ। पैह्लें सारे भैनां भ्राऽ होंदे हे, मासी दी कुड़ी दी स्हेली बी थुआढ़ी भैन होंदी ही। तुस जानदे ओ? ऐसे इक नमां शब्द ईजाद होआ, हून केह् होई गेआ? Cousins, cousins, he is my cousin। Cousin. ओह् कुशन बिच्चों चली गेआ, ओह् जेह्ड़ा कुशन हा ना रिश्तें दा, ओह् गैब होई गेआ ते कज़न आई गे। ते जेल्लै कज़न आई गे ते ब्लड भुल्ली गे, जेह्ड़े खूना दे रिश्ते हे, उं'दे च बी इक एडजेक्टिव लग्गी गेआ ते शायद दूरियां उद्धरों गै शुरू होई। पता जिसलै अस बी, में बड़ी ज़्यादा परानी बी निं गल्ल करा दा, लेकिन में 82-83 दी गल्ल करा दा आं। अस बी उसलै मतलब स्कूल पढ़दे हे, 9मीं 10मीं च हे, ते कोई दोस्ता दी भैनू दा ब्याह् होना ते 8-8 दिन उं'दे घर जाइयै रौह्ना। उसलै झंडियां लांदे हे रस्सियें कन्नै ना, लेवी बनाइयै ते झंडियां लानियां ते पूरा घर सजाना। फिर जेह्ड़ी बेद बनानी, ओह् बेद सारे जागतें सजानी। ब्याह् दे बिच ना सगले धाम जिन्ने डाह्न होने उं'दे च कम्म करना। दबी दौड़ी दौड़ियै जिन्ने जागत होंदे हे सारे उस ब्याहू दे बिच। ओह् इक दोस्त दी भैन दा ब्याह् निं, ओह् अपने घर आह्ला इक ब्याह् होंदा हा। लेकिन अजकल केह् होई गेदा, रातीं दिक्खो ना जेल्लै जी बेदी होंदी ही नी, ते भाएं तुस कुड़ी आह्ले दी तरफों, भाएं मुड़े आह्ले दी तरफों, मजाक करना, हस्सी करनी, सवेरे डोली बरधाइयै आना। घरै आह्ले गी पता होंदा एह् ब्याह् गेदा, उ'नें डोली जानी ते ताइयें आना, जां सवेरे दुल्हन लेइयै आना अपने दोस्तै दे भ्रावा दी। अस कुत्थै घर आंदे हे? ओह् दोस्त ते छड्डो, दोस्त दी मासी दे मुड़े दा ब्याह्, उत्थै बी अस प्रैजेंट होंदे हे, और उत्थै बी सर्वे सर्वा होंदे हे सारे। जेह्ड़े दोस्त होंदे हे ना, उ'ऐ सब करा दे होंदे हे, और शैल हक कन्नै जंदे हे महाराज। हून कुत्थै, हून अपने रिश्तेदार ब्याह् होंदा नी, आखदे ना लफाफा पाइयै ओह् प्लेटां इ'यां उ'न्नै बलाई दियां, ते ओह् बच्चे जंदे ब्याह्। मेरे बच्चे, मिगी चेता निं ऐ किन्ने ब्याह् अटैंड कीते उ'नें रिश्तेदारें दे। कुछ ना कुछ सोशल मीडिया ते कन्नै कन्नै ना थोह्ड़े जेह्ड़े साढ़े अपने जेह्ड़े घरेलू समस्याएं बी न्हाड़े च आई गेइयां। कुछ बैर भाव जेह्ड़ा जमीनें जायदादा गी लेइयै बी पेई गेआ, ओह् ते चलो इक बक्खरा पैह्लू होई जंदा। लेकिन में एह् दिक्खेआ कि अजकल ई कार्ड होई गेदा कि पैह्लें सादा दिंदे हे जां इक बंदा भेजेआ जंदा हा सादा लेइयै, ओह् उत्थै घर जंदा हा ते ओह् दिंदा हा जाइयै उ'नेंगी, पत्तरा च लपेटे दा होंदा हा, पूरा निमंत्रण देना उ'नेंगी, पढ़ी पढ़ियै बोलना उ'नें कि इन्नी तरीक ऐ, फिर उसी बी रपेआ धेला देना। ओह्दे बाद च मठेआई शक्करबारे दे बी टोकरू भरियै देने। शक्करबारे, मट्ठियां, पवन जी, बचपन च मतलब ब्याह् होंदा हा नी, ते जिस घरा जाना ते उद्धरों बी बापस शक्करबारे ते मट्ठियां लेइयै आना। फ्ही माडर्न मठाइयां आइयां, फ्ही मड़ो जाना कि ओह्दे फलाने दे घर जाना ते कट्ठे जाना, जि'नें सादा देन जाना, बुरा निं मन्नी जान। हून बुरे दा रेहा निं सोआल, ई कार्ड आई जंदा ते 2 दिन पैह्ले रिमाइंडर आई जंदा, "You have to attend, cordially invited." तुसें पता होना पैह्ले ब्याहें च जिसलै ग्राएं च ब्याह् होने, शक्करबारे बनने, लड्डू बनने, है ना, मट्ठियां बननियां ते बर्फी बननी थोह्ड़ी हारी, ते बर्फी सांभियै रक्खी ओड़नी फुफ्फड़ आस्तै, मासड़ आस्तै ते जीजे आस्तै। ते जे उ'नेंगी नेईं बर्फी थ्होऐ ते फुफ्फड़ रुस्सी जंदा। जे मते रुसदे आ। वाह, हर ब्याह् च पुआड़ा फुफ्फड़ गै पांदा महाराज, अज्ज तकर मशहूर ऐ एह् गल्ल, है ना? ओह्दी नक्क उच्ची रौह्नी चाहिदी। पर हून हक्क दे रिश्ते गै निं रेह्, हून नक्कें दी गल्ल गै निं रेही पवन जी। हून जि'यां दिक्खो, में तुहानू बचपन दी गल्ल सनाना, में क्रिकेट खेलन जंदा हा ना, ते मेरे पेरेंट्स ने आखना, "You should study," और मी, मतलब, क्रिकेट उप्पर रिस्ट्रिक्शंस हियां। ते असें केह् करना, मेरे इक दोस्त हे, ओह् राजपुरे शक्ति नगर आह्ले पासै रौंह्दे, उं'दी मदर हियां, अज्ज नेईं रेह् दियां। ते में केह् करना, पंज छे चुट्ट लेइयै ना उं'दे कोल पुज्जी जाना, क्रिकेट खेलियै थक्के दे, इ'यां मैले होए दे, "आंटी, हून मूली आह्ले परांठे चाढ़ी ओड़ो, गोभी आह्ले, ओह् देहीं है नी, देहीं नोआओ।" ते इन्ने हक कन्नै चली जाना, आपे ते खानी ही खानी न्हारी, ओह् दोस्तें गी बी खलानी जेह्ड़े कन्नै टीमां आह्ले लेते होंदे नी, इन्ने रिश्ते होंदे हे। इक होर एपिसोड तुहानू बड़ा बधिया सनाना, ओह् न्यूजीलैंड इंडिया जां आस्ट्रेलिया इंडिया सीरीज होंदी ना, जेल्लै बाह्र जंदी ही इंडिया टीम, ते अक्सर सवेरे 1:30-2 बजे मैच शुरू होंदे हे। ते इक बारी केह् होआ, साढ़े लाइट चली गेई, ते में ते मेरा भ्राऽ ओह् स्कूटरा गी मारी किक ते थल्ले राजपुरे ढली गे। ते 1:45 बजे जाइयै अपने दोस्तै दे घरै दी बैल मारी, ते ओह्दे फादर साह्ब ना अक्खां मलदे मलदे आए, उ'नें दरोआजा खोह्लेआ, उ'नें आखेआ, "शर्मा, सब ठीक, केह् होआ?" महां, "बाजी, पिच्छे हटो।" "अहें, केह् होआ?" महां, "मैच लाओ मैच, इंडिया दा मैच शुरू होआ दा, न्यूजीलैंड दिक्खनी।" ओह् हक्के बक्के रेही गे भाई, 1:45 बजे मुड़े मी आइयै ठुआलेआ, इ'न्नै मैच दिक्खना, और कोई शर्म बी निं। ते जेल्लै 4 बजे ना, उ'नेंगी आखेआ, "बाजी, चाह् बी पलाओ, चाह् दा मन होआ दा।" दस्सो, इन्ना हक्क दा रिश्ता, अज्ज तुस सोची सकदे, सक्के चाचे दे घर निं जाई सकदा कोई इ'यां। हून ते बड़ा बदलाव होई गेदा। मिगी अज्ज धोड़ी आपूं बी चेता कि अज्ज कोला कोई 27-28 साल पैह्ले दी गल्ल ऐ, 28 जां 29 साल लाई लैओ तुस। मेरे इक दोस्त न, दूरदर्शन च होंदे, बड़े कॉमेडी आर्टिस्ट न, बसंत पंजोगी, उं'दा ब्याह् जुड़ेआ। उं'दा ब्याह् जुड़ेआ इक ग्रांऽ अतरैड़ पौंदा बिश्नाह कोला थल्ले। ते साढ़ा जिन्ना दोस्तें दा ग्रुप हा, कुड़ियें मुंडें दा, उसलै थिएटर करदे हे, ते सारे गै ओह्दे घर 4 दिन पैह्लें चली गे। फिर बाद च ओह्दा ब्याह् बी होई गेआ। फिर दूए दिन उसलै चाप आखदे, चाप दी रुट्टी जेह्ड़ी अजकल डिनर आखदे न, ओह् दपैह्री होंदी ही। फिर कांटे फ्राई। ते त्रिये दिन बी उत्थै बैठे रेह् ते एंड च ओह्दा भ्राऽ लगा आखन, आखा, "भाई, हून जाओ तुस, हून ते छड्डो जागतै गी, हून ते तुसें आए दे 8-10 दिन होई गे।" ओह् टैम जेह्ड़ा हून ओह् खत्म होई गेदा। हून ना भाग दौड़ लग्गी दी अग्गें ही, रिश्ते खत्म होआ दे, दोस्तियां जेह्ड़ियां न ओह् सिमटियै रेही गेदियां, परिवार आपस सिमटियै रेही गेदे। नेईं ते कुछ दोस्त ऐसे होंदे हे। पवन जी, पवन जी, दोस्त अज्ज बी हैन। में दस्सां तुहानू, मुक्कियां रिश्तेदारियां न, दोस्त अज्ज बी हैन। तुस दस्सो, इ'यां जिसलै में हून दिल्ली होन्ना नी, इत्थै दोस्तियां बी हैन, इत्थै थोह्ड़ी मटीरियलिस्टिक प्रोफेशनल दोस्तियां न। जिसलै में जम्मू जन्ना, अजें बी मेरे पंज सत्त दोस्त ऐसे न, उ'नें 6:45 बजे सवेरे बैल मारी ओड़नी, ओह् सैर करदे जनरली, पर उं'दी, जदूं में जम्मू जन्ना, ओह् सैरां होई जंदियां बंद। ओह् बनी जंदा, असें टी स्टाल तुप्पना केह्ड़ा बधिया, टोस्ट खाने, कुतै आमलेट खाना, बैस्ट जगह जाना, गप्पां मारनियां। दोस्त अज्ज बी हाजर न, पता क्यों? दोस्त बी रिश्तें गी मिस करा दे, लेकिन दोस्ती बड़ा पवित्र रिश्ता ऐ, ओह्दे च बशर्मी ऐ। ते केह् होई गेआ ना, बाकी रिश्तें गी ना शर्म आई, क्योंकि जिसलै दूर होई गे ना, जेह्ड़ा कज़न वर्ड आया, में अपने चाचे कन्नै अज्ज बी मिलंग, मामे कन्नै अज्ज बी मिलंग, में तपाक कन्नै मिलना। उं'दे बच्चें कन्नै में श्योर निं होना, पता क्यों? अग्गें उं'दे ब्याह् होई दे, उं'दे हस्बैंड वाइफ I दे, बच्चे आई दे, how they think about me now, I have no clarity on this. And you know, they are not to be blamed, I am equally to be blamed. में बी कदें फोन निं चुक्केआ, पुच्छेआ निं, "भैने, कैसी ऐं तूं?" क्योंकि पैह्लें अस बड़े इ'यां हक्क कन्नै गल्ल करदे हे, मतलब गुत्तां खिच्ची ओड़नियां, हस्सना, मजाक करना। कम्युनिकेशन अज्ज बी अगर चालू कीती जा, ओह् फोन चुक्के जान, इंस्टेड ऑफ व्हाट्सएप उप्पर हैप्पी नवरात्रि, हैप्पी दिवाली भेजने दे बजाए, हैप्पी रक्षाबंधन दे, फोन करी लैता जा ना, शायद गल्लां होन ते ओह् घैंटे घैंटे चलन, क्योंकि सारे दे अंदर मड़ो बड़ा कुछ भरोचे दा, ओह् सारे इक दूए गी मिस करा दे। पर साढ़ी जेह्ड़ी ओह् ऐ ना कम्युनिटी, सानू आखना निं आंदा, "I love you, I miss you." ते अस thank U ते हैप्पी बर्थडे आखदे बी बड़ा इ'यां संकोच करने आं। ओह् व्हाट्सएप मैसेज बड़े बड़े फनी मैसेज, बड़े बड़े सोफिस्टिकेटेड भेजी ओड़दे, लेकिन ना ओह् कदें फोन चुक्की लैओ, गल्ल करी लैओ। I think communication is what matters. तुं'दी गल्ल स्हेई ऐ कि गल्ल करदे र'वो ते गल्ल अग्गें बधदी ऐ। जिसलै तुस कुसै कन्नै गल्ल गै नेईं करगे ओ, ते तुसें ओह्दा कोई पता बी नेईं चलना, कनेहा कनेहा नेईं। पवन जी, में तुहानू एह्दी एग्जांपल दिन्ना। जि'यां में तुस आं ना, साढ़ी अक्सर हून अजकल गल्ल होई जंदी। जे कोई 5 दिन गल्ल नेईं ना होग, ते थुआढ़े मना च आन लगी पौना, "यार, पता निं एह् नराज ऐ, कुछ होएआ, में आखेआ," ते इ'यां सेम मेरे कन्नै होन लगी पौना। और ओह् माए गंढ ना लंबी होंदी जंदी जिसले तगर गल्ल निं होऐ। So it's better to talk to people because they also want to talk to you. ओह् जिसलै गल्ल करगे, गल्ल उ'आं गै शुरू होंदी जि'यां पराने ही, गाली गलोच, हस्सी मजाक, बड़ा मजा आंदा। लेकिन you know, बड़ी गेदे अस फोनै च, असें अपने घरै गी ना बनाई लेदा इक, अजकल आखदे न ओह् इलैक्ट्रॉनिक बैल्लां आई गेदियां, डोर खोलदे बंद करदे। जम्मू फिर बी खु'ल्लापन ऐ। दिल्ली लोक आंदे, अपनी गड्डी स्टार्ट कीती, शामी आए, गड्डी लाई, पार्किंग तुप्पी, उप्पर आइयै दरोआजा बंद और कैद होई गे अपने बनाई दी जेलें च। अजकल माडर्न जेलां न, अंदर एमिनिटीज सारियां न, एसी लग्गे दे, टीवी लग्गे दे, नेटफ्लिक्स, अमेज़न आ दे, लेकिन you are confined to four walls. पैह्लें तुस जंदे हे बजार तगर समान लेआन, हून ब्लिंकिट जां ऐसी सेवा न, 10 मिनट च सारा समान सौदा थुआढ़े घरै गी आई जंदा, तुहानू बाह्र जाने दी जरूरत निं। सारा कुछ ई पोर्टल्स दे थ्रू आई जंदा, तुहानू शोरूमें च जाने दी जरूरत निं। ते आदमी ना अपनी बनाई दी जेला च आपे गै कैद होआ दा। जिसलै उत्थै कैद होआ दा, मजेदार गल्ल दस्सना। नेईं, नेईं, इक मजेदार गल्ल सनाना, इक गल्ल सुनो प्लीज। इक कमरे च लाड़ी बैठी दी होंदी ते मतलब मां होंदी घरा दी ओह्, ते दूए च बच्चे होंदे ते हस्बैंड कुतै ड्राइंग रूम च बैठे होंदा ते उद्धरों फोन आंदा, "खाना खा लें, बच्चों को भी कहो खाना खा लें।" दस्सो, एह् ते होई गेदे इक घरा दे बिच रिश्ते, ते रिश्तेदारियां ते बड़े दूरा दियां। में इक चीज, मिगी अजें बी बड़ा लगदा ऐ कि जेह्ड़े ग्रामीण परिवेश चा लोक आनियै शैह्रें च बस्से दे ना, जेह्ड़े दूर दराजा ग्रां छड्डियै, कुछ मजबूरियां, कुछ रिश्ते ऐसे, रोजी रुट्टी, नौकरी, अपना भविक्ख, एह् सब दिक्खने आस्तै जेह्ड़े लोक अजें बी कुतै बड्डे शैह्रें च न, उ'नें अजें बी एह् परंपरा जीवत रक्खी दी ऐ कि रिश्तेदारियें गी, अपनी यारी दोस्तियें गी, अपने घरा दे संस्कारें गी जोड़ियै रखदे न। अस जम्मू शैह्र दी गल्ल करचै ते जम्मू शैह्र च मते सारे लोक बाह्र आनियै बस्से दे न। कुछ लोक हैन जेह्ड़े शैह्रा दे न, जेह्ड़े हून पराने होई गेदे न, लेकिन अजें बी ग्राएं च तुस जाओ, ग्राएं च अजें बी कोठे कन्नै कोठा जुड़े दा ऐ, कंध कोई उच्ची निं करदा। इक कोठे पर चढ़ो ते पूरा पूरा ग्रांऽ बंदा फिरियै उतरी जंदा। अजें बी मते सारे ग्रांऽ जम्मू च हैन जित्थै एह् चीजां हैन, पर हून आस्ता आस्ता जेह्ड़ा माडर्नाइजेशन होआ दी ना, एह्दे च सब बदलाव होंदा जा दा। इस्सै दी बजह कन्नै रिश्ते जेह्ड़े न, एह् टुट्टा दे न, खत्म होआ दे न। आपसी प्यार, आपसी सद्भाव, दोस्तियां, यारियां, एह् सब सिमटदियां जा दियां न सोशल मीडिया च। में आखिरी सोआल तुसेंगी एह् पुच्छना चाह्ङ, ओह्दे बाद च अस प्रोग्राम अपना समाप्त करगे, कल कुसै होर मुद्दे पर गल्ल करगे। तुस मिगी एह् दस्सो कि एह् जेह्ड़ा सिस्टम इसलै चला दा, क्या रिवाइव होई सकदा ऐ? परानी चीजें गी बापस लेआने आस्तै कोई इक मुहिम निं छेड़ी जाई सकदी? क्या जेह्ड़े लोक न जां जेह्ड़ा यूथ ऐ, ओह् अग्गें आई जा ताकि पराने रिश्तें गी सांभियै रक्खेआ जा? पवन जी, एह् रिवाइव होई सकदा। एह्दे च जेह्ड़ी एह् डैस्टिनेशन वैडिंग आह्ली गल्ल चला दी ना, इ'नेंगी छड्डियै अपने ग्राएं पिंडें बापस जाओ, उत्थै बच्चें दे ब्याह् करो, कोशिश करो त्यहार उप्पर सारें दी इक मलाटी कराओ, उ'नेंगी मिलन देओ। पता केह् होना, कल एह् जेह्ड़े असें घर बड़ी लीनियां जे नी, एह् थुआढ़े दादे कौन हे, पड़दादे कौन हे, एह् बड़ा मुश्कल होई जाना। थुआढ़े बच्चें शायद शर्मा बी निं लाना फिर कन्नै, उ'नेंगी पता गै निं होना कुत्थै, अगर मुंबई बैठे दे, फारेन बैठे दे, उं'दी लीनियेज दा उ'नेंगी पता निं होना। Blood and lineage is very important, your own culture is very important. अज्ज अस तुस डोगरे आं, अस एह्दे च प्राइड लैन्ने। तुहानू मी कोई पंजाबी आखी ओड़े ना कि तुस पंजाबी ओ, सानू मड़ो पंजाबी पसंद ऐ, लेकिन फ्ही बी गाली जेही लगदी। अस आखने अहें अस डोगरे आं। ते साढ़े बच्चें गी बी एह् पता होना चाहिदा। एह्दे आस्तै मुहिम केह् पवन जी, एह् अंदरू शुरू होनी। सारें गी इक दूए जेह्ड़े मिस करा दे ना, तुस फोन चुक्को, रिश्तें गी कट्ठा करने दी कोशिश करो। हां, हर कुसै चा कुसै इक गी इनिशिएटिव लैना पौना। और you just don't have to say, "I miss you." Just make a phone call, just reach out to your own relatives, and I think the beginning will make the things follow. And इक बारी शुरुआत ते करियै दिक्खो, शायद ओह् बी इंतजार करा दे होन थुआढ़ा। बस इन्ना में आखङ कि कोई कुसै कोला दूर निं ऐ, सारे फसी गेदे इ'नें मोबाइल दे जंगलें च, इस टैक्नोलाजी दे जंगलें च। ओह् एह् तरीके न अपने बोरियत गी नसाने दे। ते अगर अपने कन्नै मिलगे, उं'दे कन्नै फोन उप्पर गल्ल करी लैओ ना, इक हैबिट बनाई लैओ, रोज रातीं सोने कोला पैह्लें कुसै इक रिश्तेदारा कन्नै गप्प करनी, गल्ल करनी, अपने बच्चें दी उं'दे कन्नै गल्ल करानी। I think this is a nice way to initiate this. विकास जी, तुं'दा मता मता धन्नवाद। तुसें बड़ियां शैल गल्लां सानूं दस्सियां, केह् केह् रिश्ते कि'यां टुट्टा दे, केह् वजह न, केह् कारण ऐ, कि'यां रिवाइव होई सकदे न, क्योंकि रीस्टोर करना बड़ा जरूरी ऐ। जेह्ड़ियां परानियां यादां न, कुछ पराने लम्हे ऐसे न जि'नेंगी परोइयै रक्खना ऐ, सांभियै रक्खना ऐ, ताकि अस चलचै। साढ़ी ते कोशश अपने इस नैटवर्क दे थ्रू, the news. इक आखरी गल्ल पवन जी, इक आखरी गल्ल, इक आखरी गल्ल। रिश्ते बनदे दिलें कन्नै, दमागै गी बंद करो। एह् निं सोचो अगला केह् सोचा दा होग। तुस अगर उसी मिस करा दे ना, ते इनिशिएटिव लेई लैओ। उ'न्नै थुआढ़े कोला ज्यादा खुश होना ई। फिर ओह् सनाग ओह् थुआढ़े बारे च केह् सोचदा, उ'न्नै तुहानू किन्ना मिस कीता। इन्नी हारी शुरुआत पवन जी कराई ओड़ो ते दिक्खो केह् होंदा। शैह्रें दे शैह्र, ग्राएं दे ग्रां आपस च मिली जंदे। The news room digital जेह्ड़ा साढ़ा प्लेटफार्म ऐ, एह्दे थ्रू अस एह् समाजिक जेह्ड़े मुद्दे न, इं'दे पर अस गल्ल करदे रौह्गे। जेह्ड़े रिश्ते टुट्टा दे न, जेह्ड़ियां दोस्तियां टुट्टा दियां न, जेह्ड़ा आपसी सद्भाव, आपसी प्यार जेह्ड़ा खत्म होआ दा ऐ, ओह् परतियै कट्ठा होऐ, पैह्ले आंगर लोक किट्ठे जुड़ियै रौह्न, सारें कन्नै हिरख प्यार होऐ। साढ़ी कोशश ऐ। अस चाह्न्ने आं लोक बी साढ़ा साथ देन, सानूं कमैंट करन, एह्दे पर अपनी राय रक्खन, लाइक करन, शेयर करन, ताकि अस इ'यै लेहा प्रोग्राम तुं'दे सामनै लेइयै फ्ही हाजर होंदे रौह्चै। अज्ज दा बस इन्ना गै। तुं'दा मता मता धन्नवाद।